सुन न मोर रानी, मैं तोर प्यार में पूरा कारी कोटी कस सुखा गे हंव यार। कहूँ जग खड़ा होथंव, थरथर थरथर करत गोड़ हाथ चक्कर आ जाथे। प्यार हे त मोर से शादी कर ले। हाँ दादा, चार दिन के चांदनी फिर अंधियार एक रात, तहाँ डौकी हे, डौका ला मारथे लाते लात, ए चक्कर नहीं पड़ना हे, मार नहीं खाना दादा मोला। अइसने कबे ना त मैं गोदरी सीला धागा फंसिया के मर जाहूँ। का तैं दिन रात धमकी देत रहथस? का सोचे हस मोर बारे में? सोचे हस का मोर बारे में? एक तो कथस अउ मरस घलो नहीं। भाग रे रोगहा। सुन ना, सुन ना, उसने नहीं कहत हंव यार, तैं लेकिन ना मोर करा ले मिल के जाथस ना, त अइसे लागथे कि एको कारी कोटी हे मोर अंग कर रोटी लेके भागत कस लागथे, अउ कर मया करथंव मैं तोला, कारी कोटी ले भी ज्यादा मया करथंव जाने। मोर तारीफ करत हस या बुराई करत हस? सुन ना, सुन ना, मोला माफ कर दे, लेकिन तोर बहुत हिम्मत हे यार, मैं मानथंव तोर हिम्मत ला। ओ कैसे? तोर अड़के अड़के मेछा अउ ऊपर से लाल रंग के लिपस्टिक अउ भरे समाज में जाके बीच में ढम ढम पादत हस। अड़का बड़ हिम्मत ला कम हिम्मत कही ओ। का करिहा मोर कोलिहा, ठाड़े मंझनिया गोबर सहित के छेना थोपे रहे। अउ ओ छेना ल बेचे रहे ब्यूटी पार्लर जाके। ठेकली मा पैसा जमा करत रहे। मोर बाबू हा ठेकली ला फोड़ के सब पैसा के अपन सेटिंग ला गिफ्ट दे दिस। ए चुप रह मोर गोबर चोट्टी, कछु नहीं होय, अउ पैसा पा जाबे। सुन ना, तैं का काम करथस? पहली तो मैं कबाड़ी बीनत रहें, लेकिन ओमा कंपटीशन करें त ओ भिखारी हो गे हंव, अब भीख मांगथंव, लेकिन कछु नहीं, अभी दू ठे चिड़ियाघर के मालिक हंव। दादा, दू ठे चिड़ियाघर के मालिक हस? त अड़कन शेर भालू होही। नहीं, नहीं, अभी ओड़का बड़ चिड़ियाघर नहीं खोले हंव। सरकार ह अभी शेर भालू राखे के अनुमति नहीं दे हे। अभी खाली छोटे छोटे छेरी, पठरू, बोकरा, कुकुर, मुसवा, लिटिया चिरई, पहाड़ी मैना, हाय खोदरी चिरई, ई मन ल राखे के अनुमति दे हे, त ओई मन ल राखे हंव अभी। भाग रे रोगहा, ओई ला कहि दे ना छेरी चराथस कहिके। तोड़ के फेंका हस, का जहाँ था? छेरी चरवाना कहिबे त ठीक लागथे यार, तेकरे मैं चिड़ियाघर कहा, चिड़ियाघर ला कहिबे ना, थोड़ा प्रोफेशन बढ़थे जाने, तेकरे मैं चिड़ियाघर कहा।